ई अभिनेत्री आखिर काहे फिल्मन से हो गई गायब, कब रहली लोगन के पहला पसंद। नमस्कार, हमार नाम नेहा है। रउआ भोजपुरिया चस्का देख रहल बानी। आज के वीडियो में हम रउआ के बताएब एगो ऐसा अभिनेत्री के बारे में जेकर कबो भोजपुरी इंडस्ट्री में बहुते डिमांड रहे, हर दिल के पहला पसंद रहली, लेकिन ये अभिनेत्री अब फिल्मन से दूरी बना लेले बाड़ी। जी हाँ, हम बात कर रहल बानी अभिनेत्री पाखी हेगड़े के बारे में। आई बतावत बानी आखिर ये अभिनेत्री गईली का। ये अभिनेत्री के बारे में बात करी तो पाखी हेगड़े के जन्म 7 जून 1975 के मुंबई में भइल रहे। यहाँ की भोजपुरी, तुलु और मराठी फिल्मन में आपन जलवा दिखा चुकल बड़ी। यहाँ के करियर के शुरुआत डीडी नेशनल पर दैनिक धारावाहिक में मैं बनूंगी मिस इंडिया से भइल रहे। यहाँ की भोजपुरी फिल्मन के बात करी तो यहाँ के भोजपुरी फिल्मन के अगर हम बात करी तो यहाँ के भोजपुरी फिल्म में 2006 में आई रहे एक और सफर, 2007 में गवानवा ले जाई राजा जी, 2007 में आई रहे कैसे कहीं की तोहरा से प्यार हो गई, 2008 में निरहुआ रिक्शा वाला, 2008 में परिवार फिल्म आयल रहे, 2008 में खिलाड़ी नंबर 1 यहाँ के फिल्म आयल रहे, 2009 में निरहुआ की प्रेम रोग भइल, 2009 में प्रतिज्ञा, 2010 में निरहुआ नंबर 1, 2010 में शिव, 2010 में 7 सहेलियाँ, 2010 में आज के करण अर्जुन, 2010 में भाषा, 2010 में हमार माटी में दम्बा, 2011 में आयल रहे मैं नागिन तू नगीना, 2011 में ही आई रहे दुश्मन और 2011 में ही आयल निरहुआ चलल ससुर। और यहाँ के फिल्मन की बात करी तो गवानवा ले जाई राजा जी, कैसे कहीं तोहरा से प्यार हो गई, निरहुआ रिक्शा वाला, परिवार, खिलाड़ी नंबर 1, निरहुआ के प्रेम रोग भइल, प्रतिज्ञा, निरहुआ नंबर 1, शिव, 7 सहेलियाँ, आज के करण अर्जुन, भाषा, मार माटी में दम्बा, मैं नागिन तू नगीना, दुश्मन, निरहुआ चलल ससुराल, निरहुआ मेल, गंगा जमुना सरस्वती, दीवाना, आखिरी रास्ता, दिन, खून पसीना, भैया हमार, दयावान, गंगा देवी, कुरल पक्ष, आखिरी बलवान, सत और गत, पवन पुरवैया, परमवीर परशुराम, हंटर वाली, आवारा भोजपुरी, मवाली भोजपुरी, खून भरी मांग, लहरिया लुटाए राजा, औलाद, मैंने दिल तुझको दिया, प्यार मोहब्बत जिंदाबाद, देवर भाभी, जानी दुश्मन, निरहुआ हिंदुस्तानी, देवरा भइल दीवाना, ए बलमा बिहार वाला, दुश्मन, गोला बारूद, आमना सामना, रानी दिलबर जानी, बलमा बिहार वाला 2, आखिरी फैसला, पवन राजा, विवाह शामिल बा। बता दी कि पाखी हेगड़े के शादी साल 2014 में अभिनेता उमेश हेगड़े के साथ भइल रहे, लेकिन यहाँ के रिश्ता ढेर दिन ले ना चलल और ये कुछ साल बाद आपन पति से दूर रहे लगली, काहे कि यहाँ के पति से ना जमत रहे। पति से अलगा भइला के बाद अभी तक ली शादी नहीं कैले। यहाँ के 2 बेटी भी बाड़ी, आसना हेगड़े और खुशी हेगड़े। ये अपन दोनों बेटिया के अपन दम पर पढ़ौले लिखौले बाड़ी। बता दी अभिनेत्री के नाम दिनेश लाल निरहुआ के साथ भी जोड़ल जाला। फिल्मन में रोमांटिक सीन कैला के चलते लोग यहाँ के निरहुआ के पत्नी मानेला, लेकिन ऐसा नहीं। अगर रउआ के वीडियो पसंद आयल हो की तो वीडियो के लाइक करी, शेयर करी और हमनी के चैनल के सब्सक्राइब करी। नमस्कार।